बतावा हो। हई मेहरारू के तन के डर लज बाटे देह में। आय नैन और कनिया हइसे ही रहेली सन। चलो हो मुर्गा बनाइए दानी कैसे को तैसे बनाई नहीं के बनावे ना आवत रहे ससुराल में पहली बार बनैली बानी। अब वो मम्मी कहत रहे के पूछी जाइए तो देखिए निमाना से बनाइयो तो का हो गल हमारे बनावे नहीं खेलता हमारे माई या भौजी बतैली ना वीडियो कॉलिंग पे जैसे जैसे बतैली बारी जा वैसे वैसे बना देने। अब जतनी सब लोग के कह दे कि ए जी जा खा ली जरा वो सब बनाइए देले बानी कह के हम पहली बार ये खाना किया क को ऊपर क को गुना तो खियात खियात आदत हो जते ऐसे तो खियाइए देम जाता नहीं खिया दे डरो तो लागो ताटे कि नीमक ठीक बानू नीमक ज्यादा तनी मानी बेसी हो जाता हमरा को सब कोई बोले लगे जाए तीता हो जाए तब हमारे घर सब कोई तीता खोइले बाटे तम तीता बना देले बानी दम से सब कोई कहाँ गोइल बा हमरा बुझाते नहीं के कहीं कि ना कहीं खाए के कोई अबो करता कहबो करती कि खाना वाना खा लीन जा जाता नहीं सब कोई घर में कह दे के दीदी लोग चलिन जा खा लीन जा वो सब कहा जाने केने भी बनावत ले नहीं खिसन का। अरे बाप हो बाप आहा कतना चटक चटक बाप हो बाप कतना सुंदर बउए आय मन ए बड़ा खुश से हो जाइए। रुका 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 कार के खाए तो पहले अपना मन पसंद के लेम पीस आ खाए करहिए लेके चल जाए का हमें आ लुका के खा लेते बाप हो बाप बापू बापा निकाल के आई बरा खाइब बतावा हो ई सवतिया बिया हमर बड़की पतोह नु तो कोबो कुछ देबे ले ना उ अपने के चाहे ले तो हम ही खा ले। आहा आहा कतना बढ़िया बनैले बिया हो छोटके के हाथ के बनावे के लूर बा लेके आ जाता ने केने बिया ला सुनी कहला होता ते अब तुम दीदी लोग के कोई नहीं है बुलावे हम तो बुझाते नहीं थे हे भगवान जी मुझे तो कोई उठा के देखिए तो डर तो लगता है तुम बनाइए कोई नहीं है हो मुखिया जरे मिल के रहला पिए न फायदा बा जतना रोड ढलाइल मैं सिमकी हमरा घरे ए 2 गो 3 गो 4 गो 5 6 7 8 9 10 11 आ 2 2 12 13 14 15 भैया चल भैया का रे बबी का करत रहो एथी कहनी है कि देख देख ये ले, देखो देख निकल ले। के बाद फेकलवा बेल्टावा देख फेंक देला बेल्टावा ओकर हो अरे हटाओ ना उन्हें कहनी है कि बैठा सुन पहले ले बैठा बोरा बाद में देखिए बैठा तारा से काम बा हमारा तब कहिया चला तारा लेके कहाँ बा सुनरा का दुकानिया पर अरे रुक जा तो हनी के तो एगो अलगे काहे दुकान तू ही तो कहले हवा तो कि ठीक बा हां बबी जौन कभी तवन दे त कहनी कि सोना का हमरा का झुमका बनवा सुन दो पहले ने कुछ बोलते नहीं झुमका चाहिए नु तोरा नो हां एगो काम कर आई 20 गो एथी बा बोरा बा हां और 1500 गो में होई घरवा में हम्म एकरा के ले जाके फाड़ के ब्लेड से आ चापता सीधा स हम ना चपता चपता सी अपन मेहरानू से सियावत रही अरे तारा के लाभ गिर के सीधे से परसों गाड़ी आई धनवा कुटवा देवल जाई सब कमा अस्थिर हम होता ही करी हो आज बे ना मेहरानू उनकरा से कह उ निमन से सी हो ना मान लो बहिन है बहिने ना जब करी आगे आगे तो उनका जनती दूसरा घर कैल भी ना अच्छा काहे ना बहनिया तो सब कर दे बहनिया कुंवार है तब बहनिया करत रहे अब बियाह शादी होल तब बहनिया करो ना हो अरे तो लक्ष्मी के देख लक्ष्मी लड़की के लक्ष्मी काहे कहल जाला कि लक्ष्मी अच्छा जब तक ना मरब तब तक तारा साथ रही है अच्छा काहे ना अब शुरू से एक जन अपनी जन्म मनी जा आ जब तक हम ना मरब तब तक तू आवत जात रहबे साथ साथ में साथ जुड़ा रही हमनी के यही खातिर बहन इंतजार बाकी ना मुर्गा बनाता तो तर मौगी मुर्गा बनावती है अच्छा तो देखिए ले के बाकी के तोरा हाथ के बढ़िया लागता कि अब बहनिया के हाथ के तरह बढ़िया लगी अब मेहरारू के हाथ के बढ़िया लगी कि हमरा हाथ के बढ़िया लगी काहे मन जे बढ़िया बनाई और बढ़िया ना कहम हम ना ए भैया ना निक निक आदमी बदल जाला ना ना निक निक आदमी बदल जाला जब बदल रहती नो तोरा के नाक में के सोना के ना बनवाती हम अच्छा कना के बनवा द तब जाना तब जाना हम कहा रुकल का रुपया लगी रे हैं क्या रुपया का 10 ना 12000 रुपया लगी का लगी 10,000 12,000 में मिली हो तो ऐसे तो मिलेगा तो 2 लाख के मिलता लेकिन 2 लाख के ना 50,000 तक में फरियाद दी हो तू हो बॉबी काहे
4-5 लाख तिलक मिलल ह, मोटरसाइकिल मिलल ह, का नहीं तरह के मिलल त हमरा कमल 50,000 नहीं खरीद सकत। ठीक जैसे कि बा। मैं बियाह शादी ओ कर हो घर हो में हम चल गई तो ना। मैं ठीक तो भागल बन जा हमनी के। भागल नहीं सुन तो खत अच्छा हटा। सुन तोरा के का 22,000 का बनवाए तनी। का ओकरा बनवा तनी। कान में के चाइना में के जो भी मैंने हो आ ओकरा बाद अइबे फेन अकेली तो पैसा हो तो जैसे जैसे होई पैसा तो तोरा बना दे जो तोरा हम हम 50,000 नहीं पूरा दे हो जानती, गेलो। हम नहीं जानती कोनो मतलब थोड़ा ना कि चल आई 50,000 पूरा दे 50,000 बोरा पूरा ले दे। बोरा था कनिया भैया खाए के मन करता कब भौजी बनैहन हम। तब अब हम बानी घर में हम चूल्हा तो मान जाके पूछ के बनल कि ना बनल है हमने सब काम समय ठीक है हम्म, और चूल्हा गोरी हम धर हटाव। आ कनिया कभी दूर छकैया वाला मालावा द मंगई त कहत चल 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 जी मौसी के फुआ का लड़की बसन त बाद में दे ना दे मैं त ठीक है नु कहत रही है न द तो मान ल तुम भैया मौसी को हजार का मालावा हो। का होई तो को गो नंबर है को करम बा गिनले देखी हम 3-4 गो माला बाटे को हजार होई उमे। अरे जन गोल का चक्करिया बानो हां 500 के तो ओकरा में हमरा कि 12-13 गो होई नोट लगावल बा 12 तरह हुई। आ ओकरा बाद 200 के नोट बारी से सब तुम टोटल मिला के 27 गो नोट बा। हां आ तो जोड़ ले भाई से गिनले बड़ा का हो। तो सही में 27 नोट बा तब 27 गो में कोकोनिया 12 गो नो हम्म 12 गो 500 बा हम्म ओकरे बाद 200 के बा हम्म इस हिसाब से जोड़ ले कितना होई माने चला रहे का द होई का 8,000 के 9,000 के होई और सब मालावा जन 10 टकिया 50 टकिया 20 टकिया रहे उ सब तार सरहजिया आ तार $60 रह जाता हूं ना मालावा। ऊ साबाला ही रंग से लेके गोलन स हमारा कनत ला साबाला के दे देला। अरे मौसी के नात रहा छोटी जुकी रोए लगल त का बहिन करी के ना होखेला उ सब। तो होखेला तो वो दिन कहा हां रही त मौसी के चढ़ बाकी न जान बुझ के कहते कि रो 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 बचवा रो लेवे खातिरा चल छोड़ा चल हटा हटाव। जा दे हां त चल झुमके हमरा के बनवा दी हम ऐसा हवाला से बिजली के माला ना लेब। आई बोरवा के तीसरे बाद से तो कहाँ जाने का करती है कनिया। ए कनिया कनिया हे ने आवा हो बतावा ना ई खाना वाना बना के आके सूत गइलू ह ई ना पूछे के कि कोई खाई कि ना खाई। मम्मी जी के खाना देलू ह मम्मी जी के खाना ना तो ऐसे ही करबू खाना बना के घर में घुस जीबू कोई अपने से निकाल निकाल खाई। ना दीदी ऐसे ना करम। हाँ तब कहे मन ठीक नहीं खे ठीक बाटे। तो काहे ऐसे बोलतो मेहरिया के का भइल के कुछ बोलल ह आ बबुआ जी कुछ बोलनी ह तो का बात बा बताई दीदी हाँ मुर्गवा रखले रही ना थुइया पे चूल्हा पे तो का हो गइल जर गइल ह ना हम्म लगता न कुत्ता खा गई। आई हो राम आहो हौ 2 किलो मुर्गा कुकुर के खिया देलू। हमारे नहीं रहो सबके कहे कि दीदी जी खा लीजिए तो राउर के बाड़ी बंद रहे हम के ना लौकनी है आ जे गईनी है ते देखनी है कि ए आँखी के सामने ना देखनी है खाद खाद देखनी है हे कोनो से खाली भगवान अब हम का कही मैं त नाश क दिलू। अब बतावा तो कुकुर के जूठ आदमी खाई हो। दीदी हम आँखी के सामने ना देखले हैं हम खाद खत्म मम्मी के बाटे कर इहे दीदी कहा ना हम कि सुतला के चक्कर में छोड़ देनी हाँ आया के कुकुर खा गलू चाहे बिलाई खा गलू। दीदी लोग रहो सब जे भी कहें जब हम सुनम कहत नहीं हम नहीं कि हम कहत बताओ हमनी के 10 बरिस उतारला हो गइल 12 बरिस आज ले केहू खइबे ना कइल कुकुर बिलाई तू कैसे मुर्गा बनेलो कि कुकुर खा गइल कहीं तू ही ना लुकवा के खा गइलू घर में। ना दीदी कैसे रहो कहत नहीं ऐसे हम कबो कहलहु नहीं कि करम हम आज ले। हाँ तो जिम्मेवारी समझ बुझाइल ऐसे मत कर जिम्मेवारी समझ अब जवाब दी है तू ही हम नहीं जानत अहन 4 गो बात सुनैहन ना तो तू ही बतियाई है। बताओ आते आते हई हल कर देलू तो आगे चल के का करबू हो हतना लापरवाही ले मेहरारू रहली सन ओहू में नए नए बियाह भइल बा तर तो देह में डर रहे के चाहिए घाख जैसन लगैले बड़ू। तो दीदी अब हमारा में कौन गलती बा बताएं एकरा में हम का कोइले बानी। ना हमार गलती बा हम ही नु बनावत रही हमार गलती बा। हनी रहो सबके कहे तो खा गइलो पर आगे के सामने हम ना देखो निकाल देखो तो कराए में खत्म हो तो गइल। आखिर के ले जे के खत्म कोई खाइल ह केहू खइबे ना कइल तो खत्म कर हम खइबे ना कइनी मम्मी जी के भी पते नहीं खे बुच्ची जी अभी खइले ही नहीं खे तो आखिर भइल का कुकुरे बिलाई नु खा गइल। ला दीजिए हम बना दे तनी फिर से। ला दीजा माने पैसा फेर बो फरता कि जाके आदमी लिया के आ बना दिया तू खियावत रहबू फेंकत रहबू हैं भल मेहरारू बड़ू तू ही बतियाई ह आवत है जब 4 गो सुनई है नु दिहन खाए भर ना तू जुड़ाइए जइबू। हमार कौन गलती बाटे हम का कोई नहीं हम नहीं हो बना के कहे दीदी लोग से तले कुत्ता खा गेल तो पर वो तो सोचे वाला बात बाटे उतना सेकंड में जल्दी कुत्ता वाला कैसे खा के कुत्ता चल जाई। कुछ तो जरूर दाल में काला बाटे।
का कोई ज्यादा जौन होई तौन होई हम तब जानते नहीं कि के खइले बस के करा के हम कोई तना बाप हो बाप हाथ ना खा गोनी कातना चटक बनैले बिया कुछ कह एक पीस बनैले न बिया हो हम ना जाना तो यहाँ जी हसन तो देख लिहसन तो हमरा के गरीबे करी हसन बतावा हो हई मेहरारू के तन के डर लज बाटे देह में आय नैन और कनिया हइसे ही रहेली सन और ना तो कहते कि हम का करी दीदी जी हम का जानतनी माई बाबू सिखा के नहीं भेज देले ई रह कि चलो भौजाई जाई नहीं की सन सिखा के ना भेजले हुई सन कि हां जइया तो ससुरा में डर रहे के चाहिए देही में बढ़िया से बनाई ह खियई ह जाके सुतल बड़ी सुते के आगे खिया देली मुर्गा के बिलाई के आ कुकुर के अभी कन ढको सला करतरी छोड़ दे हमर नइखे बोले के कैसे कहती कि और लिया दी बना दी आय ऐसे आदमी लिया लिया के देत रही तू बिलवावत रहू फेंकत रहू बनावत रहू बतियावत तड़ी बुझाई बुझाई अभी ना बुझाई जब 4 गो बात सुनिए नु तब बुझाई छोड़ दे हमरो नहीं के चिंता हां छिपा कैसन रखले बैसन खा के हैं के खइले बाटे बताओ तो खा के लगा था कि चौकी के नीचे छिपा ठेले दिया कहती कि कुकुर खा गई हैं आज हम छिनरों के पाह लगावत नहीं रुक जा रुक बिल अजी बिल कहो कन्या बिलाइया देखल है छिपा चाटत तो हम ढुकनी भाई बिलाइया छिपा चाटत था मुंह में खा तनी है हाथ में लागल बजी हैं केने निकल बाहर निकल अरे हम कुछ नहीं के करे का जाने केने छोटा की कुल धइले ले तो बिलाइया के चाटतिया छोटकी ए छोटकी हटा ए टिकार टिकार हां मुखरा के खाए भर दे तनी बोला तनी आए उ बेचारी डरे सबको ताइल बिया कहती कि कुकुर बिलाई खा गइल अरे को में खा तनी बिलाइया चाटा रे ये के खेला देखाव देखा का करतनी देखा मुर्गा चोरा के खा तनी भीतर घुस के देखा इनकर आयो मैया अरे तेरा माई की क्या रे भाई हैं का रे बाबू निकल तो निकल निकल अरे बाप हो बाप निकल थरिया लेके नीचे कचरा ढोगू रही आय थरिया लेके ना ढोक रही अरे कनिया चाटत रे थरिया तो करे खातिर निकल रे मारे खातिर ढुक रहे हाथवा को लेटे जा एकर मुंह बिलाई चाट गई हां बिलाइया चाट गइल बिया मुंहवा चट गइल बिया अंगुरी के निशान में तो बिलाई के मुंह के निशान काम है हाय हाय काहे निकलल बा हाय ई कैसे निकलल बा करतो ओ कर पेटा में काहे मारताड़ू खा के फुला लेल बनी हाथ ना कैसे निकलल बई ई खा तड़ी लुकवा के जो रे तारा अरे का इतना जितना सुधरी साफ घटिया का बड़े रे अब बेचारे हो डरे सबको ताइल बिया तो का कही रे का कही दली दरवारी रात छत हम खइले बानी हमरा पे विश्वास तो लोग के नहीं के कनिया इतना दिन में हम कहियो खइले हो खम मुंह में लगा हैकुल हाथ हाई हाथ है बताओ ता मुंह बताओ ता हम नहा डल करत रहू का कबेला भूख लागल बा कहत नहीं काहे खाए के नहीं मिलो ई कौन लूर लुफुता बना लेली दादा हम हिं करे पर सब करत है देख लीजिए जी कहनी है कि हम नहीं खइले ना हम देखने कूद के आके के सामने हम द के गइने घर में बस पटा बिना गोइले निकाल लेनी हां ज्यादा कनिया हमरा के माफ कर दे बबुआ माफ कर बुढ़ौती में ये कुल करम ना हमरा के माफ कर दे जा अब आज के बाद ऐसा ना करम हम सब ऐसे ना करम हैं तू तो कहिए से कहली जब निक बार गप निकल के खा लेवेलिस तो मन कइले से तो खा लेनी तो कागुल कनिया तो चटक के बनले रहे तो गम कर रहे के खाई ठार खाई चोरा के का खाए के बा मांग लेवेला घर में आदमी नहीं खे आय दूसर के देखी त ये नु कह के पेट जा रहली सन दागेली सन ज्यादा कनिया आज के बाद ना खाई कान धर तनी देख लो अब कहियो ना कान धरता गलती का कान धरता हो ई कोने थी अरे हैं ना ना यार का सोचत होई के क्वेश्चन सास बाड़ी है क्वेश्चन मरद बा क्वेश्चन भौजाई बाड़ी छी हम जानते ना रे के सास से कर सकत तारी ले तो पाछे रंग लगा मैंने कही सकत तो के छी बोलतिया निक लागत तनु कहवे में ए कनिया जाए दो कनिया माफ कर दो कनिया आज के बाद अब कबो ना खाई और ही ए कनिया ले जाओ हो करही में के दे दो ही के खा के माफ कर दो कनिया जाके वो खाली करही में के जाई जो जन बात तो वो खाई जाई जो सब रखो के रख जो हां मनी के करते त निक लाग जो ले दारू ले तब बंद कर के धक मुंह लभे दी दी लाज नहीं के कोनो गत सो जाओ दा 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 सो जा तक करा ही तो ठेकिया मत कब हो
हैं से अंडा मांगा छोसो ते पैसा दो हमरा के ठीक तो तेरे को अलगे बार एकदम का करते रखे पैसे के चलते जी रुकल बानी जमन तो हनी के सब हनी के फरमाइश लगे रहता चली रहो है सुना है ना देखो माइक कलेक्शन मत सीखी जाए दो पुरानी अभी हम ना ज्यादा बोलनी है बुढ़ापा में हरकत सब कोई करला है ना ज्यादा ध्यान नहीं करे को बात है ना जाके बने तो बन बात तू जा खा जा